हेलो जी, राम राम, आपका आपके चैनल में स्वागत है। तो ये देखो, अवंश बैठा है, दोपहर का टाइम है, यो न्हाकन सोकन उठ लिया है और इन घोड़े घाड़ियां के साथ तो यो खेले नहीं था। इस टोकरी में रख दिया करूँ मैं इसके छोटे छोटे सारे खिलौने, और इसकी पीली में आई थी या टोकरी, न्यू इसके छोटे खिलौने रख कने दे रखी थी, तो मैं भी इसमें इकट्ठे कर कने रख दिया करूँ, बार बार कहीं कहीं ढूंढने ना पड़े, तो इसमें डाल कर रख दिया करूँ। तो यो इब इन टोकरी ने ले रहा था, मैंने खिलौने निकाले थे, तो मैं इसने सिर में परा कने खिलाऊँ थी, और यो एक गाना गान लाग रही थी कि मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी पहनी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। ये खुश हो रहा था, मेरे साथ हाँ कर रहा था, जैसे तो इसका समझ में आ रहा है। कई एक बार मैं इसके सिर पर रख दूँगी। ये श्याम चूड़ी बेचने आया, चूड़ी पहन लो, चूड़ी पहन लो। बस ये इसके साथ मस्ती करती रहूँ हूँ। और आप इसकी वीडियो न्यू देखते रहियो और वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो, चैनल ने मेरे ने सब्सक्राइब करियो और कमेंट करके ज़रूर बताइयो आपने या वीडियो किसी लागी। न्यू मस्त हो रहा था टोकरी के साथ खेल खेल कने। बारिश का मौसम हो रहा था तो थोड़ी थोड़ी बूंद आ गई थी। मैं चकला बेलन ना अंदर ल्याऊँ थी और यो बेलन के साथ खेल रहा था, तो चकला भी रख दिया मैंने। मैं कहा, "चल भाई, रोटी बनानी सीख ले।" न्यू मजाक चल रहे थे। तो देखो, यो खेलन लाग रहा है और फिर खाट के नीचे के बड़कन ये इसकी गली बन गई है बाहर निकलन की, और ट्रक के साथ खेल रहा है। कि भाई, खाट के नीचे जाओ और फिर सामने है दरवाज़ा और इसके साथ में निकल जाओ। और फिर हम ऊपर चले गए थे एसी में सोण तई। फिर एसी में अवंश का लग जावे ठंड, थोड़ी देर गए थे तो हम फिर आए गए थे नीचे, क्योंकि इसका जुकाम इबे तो ठीक होया है, कदे फेर हो जावे, पर फिर भी इसका थोड़ा थोड़ा मन्ने महसूस होया। मैं उससे पहले इसने नीचे ले आई थी। इब मन्ने यो इसके धोरे पीढ़ा घाल रख्या है, पीढ़े के साथ में यो खड़ा हो जावे है। पीढ़े की सहायता तै खड़ा होने की प्रैक्टिस कर लेवेगा। गर्मी बहुत ज़्यादा हो रही है, इसलिए अपने कमरे में अंदर खिला लेवे हैं। धूप जब ढल जा है 5-6 बजे ही, तो जब बाहर बच्चे ने लेकन थोड़ी बहुत देर तई खिला सके हैं, ना तो बाहर खेलन का तो कति मतलब नहीं रह रहा, लू चालन लागी है। और ईब तो 2 दिन हो लिए आंधी तूफान और बारिश का मौसम हो रहा है, तो इसकी वजह ते थोड़ा सा एक आधी बार मौसम ठंडा सा हो जा है, एक आधी बार बिल्कुल घोट कर लेवा है राम जी। तो देखो, अवंश क्यूकर खड़ा हुआ है, फिर अपने ट्रक ने आडा गेर रहा है, फिर उसके साथ खेलन लग जा है, घोड़े के साथ खेलन लग जावा है न्यू है। के पापा ड्यूटी पे तो गए नहीं थे, तो हम चले गए थे न्यू है थोड़ी देर एसी में। मखा भाई यूं तो आण नहीं पाते दिन में, चलो भाई चलेंगे। पर अवंश का तो देखो छींक आण लागी, थोड़ी देर गए थे। देवंश आया स्कूल में तो ड्रेस चेंज करके ने वो भी ऊपर चला गया था, तो फिर मैं तो आ गई थी नीचे। इनती बना रखा था शेक मैंगो और आम का और इसका केले का, तो मैं इन्हें दे आई थी। मैं और अवंश आ गए थे नीचे, मैंने इसती दे दिया था बिस्किट, ले भाई खा ले। पर न्यू मखा सीख लेवेगा खाना, थोड़ा बहुत अंदर जा बच्चे का टेस्ट का पता लग जावे। पर इसने तो बाबूजी ने देख कर न अपना खेल बना कर न फेंक दिया था। और इब देखे यो अपने इस तई झूले न, पीढ़े तो हो गया बोर, पीढ़े पे ना यो पैर रख कर न ऊपर चढ़न की कोशिश करे है, तो पीढ़ा थोड़ा पड़े इस तै ऊंचा। इब भाई यो चढ़ जावे, इसके ऊपर बैठ जावे। देखो इब झूले ने पकड़ रहा है, न्यू सोचा है कि मैं तो इसने पकड़ लूँ। पालना हाल जा करे है ना, तो उसकी वजह ते बच्चा गिर जा करे है। तो मैंने ये दीवार के साथ लगा रखा और मैं इसने पकड़ रही हूँ। यो थोड़ा हलण पावे है, तो इसका नहीं बनी इसके साथ बात, तो इसने छोड़ देवेगा। और ईब तो इसने थोड़ी देर देखा है कि भाई पकड़ूँ के ना पकड़ूँ। ईब यो अपने घोड़े के पास चला गया, इसके ऊपर रखी थी बॉल, बॉल ने नीचे गेरा है घोड़े के ऊपर तै। और ईब थोड़ी देर घोड़े के साथ खेल लेगा यो। बॉल के साथ खेल्या करे है, बॉल के ऊपर मारेगा सिर, इसके दांत आवे हैं जाते हैं। तो यो संदूक के धोरे तै हटावै है ना, तो बॉल पड़ जा पीछे। तो इसने देखै है, बॉल नै ढूंढैगा और घोड़े नै गेर लेगा आडा। तो देखो बॉल नै ढूंढै है, पैर मारै है इसके ऊपर, कुछ कबे कम करै है, पर ठ्याता है नहीं इसने। बारिश का मौसम हो रहा है और बाहर आज ठंडा ठंडा हो रहा है, बादल है नहीं, के बता हवा आ जा है, के बता कती गर्मी कर रहा है। तो थोड़ी देर बाहर खेल लेंगे। मैंने सोचू थी थोड़ी देर यो अंदर खेल लेवै कमरे में ही। और नैतिक भी आण हो रहा है, काम कूम करके नै इसने लेण आया करै। देखांगे भाई, जब बारिश नहीं आई तो इसने दे दूंगी खेलण तई। बारिश आ गई तो इब छोटा बच्चा है, अगर भीग गया तो बीमार हो जावेगा, ज्यादा दिया ना करते हैं। इब यो चाल पड़ा है, बस उनके साथ हो गया है बोर खेल कन। और बाहर की तरफ गुडलिया गुडलिया चाल कन यो न्यू सोचा बाहर चली चाल पड़ूं। रोण लग गया था, छींक आई तो इसका आ गया नाक। इसका नाक साफ करके नै और इसने लेऊंगी बाहर में। अगर तूफान ना आया, आंधी ना आई, तो हम थोड़ी देर बैठेंगे बाहर। इब यो चालण लाग रहा अपने गुडलियां गुडलियां। और देखो, सही चालण लग गया इब तो। और आराम आराम तै आ जाओगा। इब यो खुश हो रहा है कि भाई मैं भी बाहर आ गया हूँ। और नाक नै कती यो इब रगड़ रगड़ कन लाल कर लेवै है। मैं इसने थोड़ी देर न्यू सोचूं थी, मखा भाई ठंडी हवा ना लागे तो ना आवेगा नाक। आज एसी में कती नहीं सोवां, कती बंद करेंगे। और यो मैं आपनै मौसम दिखाऊँ हूँ, मौसम हो रहा है इसा। मैं इसने लेकर बैठी हूँ बाहर और खुश तो हो रहा है। गाय है ये हमारी और इसका है बाछड़ा, वो बोलै है, रांबा है ना, तो जब यो आवन सी इसने देखण जा है बार बार। और जुकाम ही की वजह तै चुपचाप हो रहा है। के बै देखै है, चिड़िया बोलण लाग जा है, चीं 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 चीं। देवंश दिखता ना, इसका पापा दिखता ना, कोई नहीं दिखता। तो इसके न्यू हो रही है भाई, क्यां के साथ खेलूं मैं। इसने न्यू बोलण लाग रही थी, इस गेल्या बतलावें थे। और यो कदे गिर ना जावे, मैं इसने बार बार पकड़ूं थी। इसके न्यू हो रही थी भाई नीचे छोड़ दे, अपने गुडलियां चल जाऊं। फिर बिल्कुल तूफान सा आकन है, पहले भी रेत रेत सा हो रहा था। देख, दांतां की वजह तै अपनी कडुली का बुड़का भरे है यो। घुंघरू ठा जाओ, इनने चबाए जा करे है। हैं तो ये टाइट घुंघरू, मैं इनने देख लिया करूँ भाई, पुराने भी हो रहे हैं, कदे एकदम तै टूट कन और बच्चे के अंदर ना चला जावे। न्यू देखती रहा करूँ हूँ मैं। ईब आगी थी तेज हवा सी, तो मैं इसने अंदर ले जाऊंगी। आँख्यां में जण तो धूल सी बड़गी, इसका रगड़न ही लग गया था कुछ। इसने छींक आवे हैं, एसी में ले गई थी ज्यादा, तो मैं इसने अंदर ले लूँगी। इब कदे बूंद आ जावे भाई, इसका और ज़्यादा दिक्कत हो जावे। बैठे थे न्यू है, पंखे की हवा भी कोन्या ठीक रहती। और फिर हम अंदर आ गए थे। देवंश भी उठ कर आ गया था, इसका पापा भी। इसका पापा ने कहा, "ल्या देवंश, थोड़ा काम करा दूँ।" बूंद आने लगी थी हल्की हल्की। तो फिर न्यू कहा देवंश ना, "पापा, मैं नहीं करूँगा।" देखो, बच्चा ने सारा सामान बिखेर रख्या कमरे में। इब तो शाम रात ने सोऊंगी ना, जब समेट कर ने सोऊंगी और सुबह उठ कर ना आवे, जब सारा सामान न्यू बिखेर देवे हैं। देवंश इसका पापा बॉल के साथ खेल रहे थे और आवंश बैठा बैठा देखा था। और इब आ गया नैतिक, तो देख लो इसकी रफ्तार, देखो इसकी आवाज़ सुनती है कि साथ मेरे को दादी ले जाऊँ।